जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सब्बो झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हो। संगवारी हो, कैसे चलत हे नवरात्रि तिहार? आप मन तरफ कैसे मनावत हो? हमर मन साइड तो मस्त हे, माहौल एकदम मस्त हे। बैठे हे दुर्गा माता स्थापित होए बहुत जगह, अउ काली मंदिर, दुर्गा मंदिर के बहुत अच्छा सजावट होए हे, ज्योति जले हे, ज्योति कलश जले हे। तो एक आध दिन ओकरो वीडियो बनाहूँ, दिखाहूँ आप मन ला। काली मंदिर इतना खूबसूरत सजथे, लाइटिंग, ज्योति कलश जले रथे तो इतना मस्त लगथे एकदम। तो ओला भी दिखाहूँ आप मन ला, काली मंदिर जाके ओकरो वीडियो बनाहूँ। त आज के वीडियो के बात करथन। आज के वीडियो ह आपे मन के डिमांड में बने हे, आपे मन के डिमांड में बनात हो ये वीडियो, आप ही मन के लिए हे। तो आज के वीडियो का हरे, टाइटल देख के तो आप मन जान ही गए हो। आज के वीडियो हरे होम टूर वीडियो। आप मन कहे रहे हो ना संगवारी हो कि आप मन आपके घर दिखाओ कहिके, तो आज मैं अपन घर ला दिखाहूँ, आप जम्मो झन ला मोर घर दिखाहूँ। तो आप मन वीडियो ला पूरा देखू, स्किप मत करू, मैं दिखाहूँ अपन घर ला। तो वीडियो में बने रहू आप मन, वीडियो में आखिरी तक। तो वीडियो ला शुरुआत करथन, देखथन हमर घर, मेन गेट से शुरुआत करूँ मैं हा। तो चलो देखथन। त संगवारी हो, एती ले चालू होथे हमर घर के मेन दरवाजा, मेन गेट हरे हमर घर के, वहू साइड हे, लेकिन ए साइड ला ज़्यादा मेन कथन, काबर कि हमर घर शादी वादी होथे ना, त बारात इहिती ले आथे, त ये हमर मेन गेट हे। देखो लिखाए हे तारक परिवार कहिके। चलो अंदर जाथन। तो अंदर आए के बाद एकर हे आंगन, आंगन हे एकरा, अउ ए मेर पेड़ पौधा लगे हवे मस्त हरा भरा, एदे आप मन देख सकत हवो। त संगवारी हो, आंगन में एकरा गाय ला बांधथन हमर लाली अउ लक्ष्मी ला। आप मन ला दिखा देथों, हमर लाली ला अउ लक्ष्मी ला, दुनों कोई ला दिखा देथों। तो ए हरे लक्ष्मी अउ ओ हरे लाली। लक्ष्मी ओकर मम्मी के नाम हे, ओकर लाली नाम हे। तो चलो रूम अंदर जाथन। ए चाची जी के रूम हरे अउ ए हरे परछी, एकरा मतलब परछी हरे हा, एकरा सामान वामान रखाए हे, दुकान के सामान हा। अउ ए हरे वाइंडिंग मशीन, ए टेबल ऊपर रखाए ना, वाइंडिंग मशीन रखाए हवे। तो ए परछी हरे, अउ ऊपर म अउ रूम हे, ऊपर जाबो, लेकिन ओखर ले पहले नीचे के एक रूम हे, ओला दिखा देथन। तो यहाँ पे एक अउ रूम हवे, लाइट जला लेथन पहली, तो फिर आप मन ला अच्छा से समझ आही। तो दिखात हो आप मन ला रूम पूरा अच्छा से। तो ए हरे रूम। अब ए रूम के बाद ऊपर वाला रूम जाथन। चलो जाथन, सीढ़िया चढ़े ला पड़ही, ज़्यादा ऊपर नहीं हवे, आगेन बस। तो एकरा हे हॉल, तो लाइट चालू कर लेथन, यहू करा अंधेला हे थोड़ा। तो ए हरे हॉल, अउ एकरा मोर भाई ह बैठ के पढ़त हवे एदे, काबर कि काली ओकर परीक्षा हे, तो पढ़त हवे। अउ एकरा साक्षी सोए हवे। तो ये देखो, हॉल ला देख डलेव, अउ इस साइड हवे किचन। किचन ला दिखाथों आप मन ला। किचन म ना खिड़की के रोशनी आत रहिस हे सूर्य के, तो थोड़ा से धुंधला दिखत रहिस हवे। यहुंचो के लाइट ला जलाए हंव, त एदे बने दिखत हवे एदे। त किचन के बाद अब आप मन ला बालकनी ला दिखात हवों। एकरा ले नीचे ला दिखाहूँ, नीचे आंगन कतना मस्त लगथे एकरा ले, मस्त। अउ नीचे म देखो संगवारी हो, लाली ह मस्ती करत हवे ओदे। तो बालकनी ला दिखात हो पहली, ओ साइड बाथरूम हवे। अउ एकरा भी बालकनी में पौधा बोआए हे। अउ केला पेड़ ला देखो, केला पेड़ ला कइसे बोए हन, पहली धमेला, फिर ओकर ऊपर बाल्टी, फिर ओकर बर अउ बाल्टी, ऐसे करके। तो एदे दिखात हो आप मन ला, ऐसे दिखथे एकरा। अउ ए साइड छत हवे, तो छत जाबो, चलो छत ला भी जाके दिखात हो आप मन ला। अब घर दिखात हो आप मन ला पूरा, तो छत ला भी दिखाना जरूरी है ना। तो एदे छत ला देख लो। एती अउ छत हे हमर, एकरा ले पूरा ओकरा वहाँ तक हमर छत हे। चलो अब नीचे जाथन अउ बाकी रूम मन ला दिखाहूँ। चलो जाथन। तो ओ साइड के मेन गेट ला देखे हो, एती से भी हमर घर चालू होथे, यानी कि एती भी मेन गेट हरे, ऐसे बोल सकथो। ए हमर अंगना हरे, गली नो हरे, हमर आंगन हरे एहा। अउ हमर घर ना ए वाला लोहा गेट से लेके पूरा वहाँ ओ गेट तक हमर घर हरे। पूरा वहाँ तक, जो शुरू में दिखाए वहाँ तक। तो चलो अंदर जाथन हमन ह। तो एकरा परछी हरे, एकरा सामान मन रखाए हवे, कुछ कुछ सामान मन ह, अउ दुकान के सामान मन ह एकरा एदे। अउ ए हरे वाइंडिंग मशीन, पंखा वाइंडिंग करथन। तो परछी के बाद रूम ला दिखाथों अंदर। तो चलो रूम अंदर। त टीवी म देखो लाडला पिक्चर चलत हवे। अउ ए हरे रूम, आप मन ला दिखा देथो पूरा अच्छा से, ए दे। त संगवारी हो, ए देखो, एकरा ना मोर स्कूल के मेडल मन रखाए बहुत सारा। ए देखो, मोर स्कूल के नाम। अउ एकरा ना ए वाला मेडल ह मोर समाज के तरफ से मिले रहिस हे 10वीं क्लास में, अउ ए वाला ह दैनिक भास्कर के तरफ से 12वीं क्लास में मिले रहिस हे, अच्छा परसेंट लाए रहेंव तेकर सेती। अउ एकरा हवे किचन, रसोई घर, अउ एकरा एक ठो बेड रखाए, लेकिन हमन कोई सोवन नहीं एमे। बस ऐसे रखाए हवे। अउ अभी रसोई ह अच्छा से सेटिंग नहीं होए हवे, काबर कि अभी बने नहीं हे, बनही रसोई दूसरा जगह। ए साइड ला, मतलब कुआं साइड ला, एकरा ला फोड़ के बनाही या फिर ऊपर म बनाही किचन, अभी बने नहीं हे। तो ए कुआं साइड हरे, अउ ए साइड कुआं साइड के दरवाजा बाहर जाए के, जो आप मन ला दिखाए रहे हों, तो ओ साइड से भी दरवाजा हवे। तो आप मन ला जाके दिखा देथों एती ले रेंगान से। तो एती ले सीधा बाहर निकलबो हमन ह। ए देखो, आंगन आगेन। तो लाली खड़े हवे, अंदर जाथन, भैया के रूम ला दिखाथो आप मन ला, पारस भैया के। तो दिखाथो आप मन ला, चलो। तो ए हरे पारस भैया के रूम, अंदर म हावे ह। तो ए देखो, पारस भैया सोए हावे, अउ एकर रूम हरे। अउ कुंवारा लड़का मन के रूम अइसने रथे, सिंपल सादा। अउ या तो कुंवारा लड़का मन के रूम एकदम सजे हुए रथे, या तो एकदम सिंपल रथे। तो हमर भैया के अभी शादी नहीं होए, त अभी सिंपल हावे हमर भैया के रूम ह। अउ जब ओकर शादी होई, त भौजी बने सजा के रखही। तो देख डलेव भैया के रूम। अब बाहर जाथन, त हमर आंगन म हनुमान जी के मंदिर अउ तुलसी चौरा हावे एदे। अउ एकरा हावे सीढ़िया छत जाए के, तो छत बाद में दिखाहूँ, पहली ए रूम ला देख लेथन। तो चलो ए रूम के अंदर जाथन। तो एकरा हावे हॉल, एकरा हमन ह मस्ती करथन, खेलथन इंचे हॉल म। ऊपर में दादा दादी जी के तस्वीर हवे, अउ वो टीवी ला टांग दे हवन, चालू हे लेकिन कोनो देखइया नहीं हे कहिके टांग दे हवन टीवी ला। अउ एकरा कुछ कुछ सामान रखा हे, ये देखो। तो हॉल देख डरेव, अब हॉल के ना ए पार पूजा रूम हावे, तो पूजा रूम ला दिखाथो आप मन ला। हॉल के बाद पूजा रूम। तो ए हरे हमर पूजा रूम, यानी कि देवता कमरा। अच्छा से दिखा देथो आप मन ला हमर देवता रूम ला। हॉल हवे, हॉल के ए बाजू म देवता रूम ए दे, अउ ओ पार एक ठो अउ रूम हवे, उहाँ जाथन। तो यहुंचो के लाइट ला जला लेथन। ए देखो, ए रूम हरे, इहाँ पहली मैं, रानी दीदी, योगू दीदी, ओकर मन के शादी से पहली इंचे रहन हमन ह, इंचे सोवन ए रूम म। तो ए देखो, अच्छा से दिखात हो आप मन ला। अउ एकरा एक ठो मशीन रखा हे ए दे, एला मैं ह चला लेथों, कभू कभू सिल लेथों एमे कपड़ा मैं ह। तो एक बार अउ रूम ला अच्छा से दिखा देथों आप मन ला, पूरा घुमा के चारों कोती ला। तो ए दे देखो संगवारी हो रूम ला, ए दे। तो अब रूम के बाद अब हमन बाहर ला दिखाथों, तो चलो बाहर जाथन। तो बाहर आ गेन। अब सब ला तो देख डलेन ना, अब सीढ़िया से छत जाथन, छत ला भी दिखा देथों, काबर कि घर में छत भी आथे ना, तो छत ला भी दिखा देथों। तो चलो छत जाथन। तो ए दे आ गेन हमर छत। अभी जे रूम देखेन, ए उही छत हरे, रूम देखेन ओकरे छत हरे ए दे। तो देखो हमर छत। अउ संगवारी हो, हमन छत म का करथन? छत म पूरा पृथ्वी के प्राणी मन कपड़ा सुखाथे, तो हमन भी कपड़ा सुखाथन अउ कभी-कभी वीडियो बना लेथन, शूटिंग कर लेथन। तो छत म एक ठो रूम हवे जी, स्टोर रूम, जिहाँ हमन कबाड़ी सामान रखथन। तो ओ रूम ला आप मन ला देखात हों, तो चलो देखात हों आप मन ला। ये देखो, ए रूम म हमन कभी-कभी ना मस्ती करे बर आथन, टाइम पास करे बर। अउ का बोलथे, ए दू ठन चूल्हा दिखत ना, इही में हमन ह कभी-कभी खिलौना खेलथन या फिर ना छोटे-मोटे बर्तन ल ला के ना कुछु बनाए के मन होथे तो इंचे बना के खाथन। अउ मैं ह इहाँ वीडियो एडिटिंग करथों या फिर वॉइस ओवर करे बर इहाँ आथों, काबर कि इहाँ मस्त शांत रथे। ओकरे सेती। अउ ए साइड पहिली खुल्ला रहिस हे, लेकिन लइका मन उतलेन करथे कहिके एती ल पैक कर दे हे। एती ले कुआं डहन के नजारा दिखथे, एदे कुआं साइड ह दिखथे पूरा एती ले। ए देखो, अब एती अभी सीढ़िया नइ बने हेबे, एती सीढ़िया बनही। तो चलो अब नीचे जाथन, काबर कि बहुत धूप हे संगवारी हो, जल्दी नीचे जाबो। त संगवारी हो, देखियो आप मन मोर घर, इही हरे हमर घर दुआर, हमर छोटे से घर। तो देख डले आप मन, आप मन बहुत दिन से बोलत रहे हो ना कि दीदी होम टूर वीडियो बनाओ, आपके घर देखना है। तो मैं दिखा आप मन ला हमर घर, कैसे लागिस हमर घर, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अउ नवा संगवारी मन अगर मोर चैनल में नया आए हो तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ हाँ, बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो, काबर कि मोर हर नवा अवइया वीडियो आप मन तक पहुँच सके, तो बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो घर कैसे लागिस तेन ला कमेंट में बताहू, वीडियो कैसे लागिस तहू ला कमेंट में बताहू। तब फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।